बात करत हन रायगढ़ जिला के। जब ले कलेक्टर भीम सिंह रायगढ़ म पदस्थ हो हे, तब ले शहर म सफाई के अभियान ल नवा गति मिले हे। गंदगी अउ कचरा ले शहर ह पूरा पटे रिसे, जेमन लोगन मन ल सुंदर अउ सुघ्घर शहर के कल्पना करना ही नामुमकिन लगत रिसे। फेर अब भीम सिंह के मेहनत, लगन अउ काम करे के तरीका ल देख के लोगन मन म विश्वास जागे लगिस। ए दिशा म लगातार जमीनी स्तर म उतर के कलेक्टर ह निगम अमला अउ मेयर के संग म पहुंचत हे। वार्ड क्रमांक 8 के पार्षद शकुंतला साहू कलेक्टर के आगू म अपन बात रखिस। वार्ड पार्षद के बात सुन के मेयर जानकी काटजू समस्या ल हल करे बर उहां के हालात ल समझिस। लोगन मन के मांग के समेत पार्षद द्वारा बताए गए जतना समस्या रिसे, ओला देख के कलेक्टर भीम सिंह सबके समाधान करे बर निर्देशित करिस अउ वार्ड क्रमांक 8 म गरीब मन बर मकान उपलब्ध कराए अउ अन्य मांग के संबंध म निर्देशित भी करिस। कुल मिला के रायगढ़ शहर ल सुघ्घर बनाए बर कलेक्टर ह ए काम ल अपन एक चुनौती के रूप म लेत हे। क्रमांक 8 में एक तो रिक्शा जो है सब जगह पे रेगुलरली नहीं पहुंच रहा है, उसके लिए अभी निर्देशित किया गया है कि सभी जगह पे एक रिक्शा बढ़ाने के लिए और मैन पावर बढ़ाने के लिए, ताकि हर घर तक हर रोज़ रिक्शा पहुंच सके। ये व्यवस्था बहुत जल्दी 2-3 दिन में चालू की जाएगी और सभी लोगों से ये निवेदन है, उसके बाद बाहर कोई कचरा नहीं फेंके। इसके साथ यहाँ नाली का प्रॉब्लम आया, नाली का स्लोप का बहुत प्रॉब्लम है, तो उसको ठीक करने के लिए ईई को निर्देशित किया गया है। साथ में जो पार्षद की मांग है गार्डन के लिए, तो उसके लिए भी फॉरेस्ट से बात की जाएगी। यहाँ पर एक एसआरएलएम सेंटर की मांग थी, तो एसआरएलएम की सेंटर भी यहाँ पर पीएचई विभाग की जो ज़मीन है उसमें से बनाया जाएगा। इस कॉलोनी बनी हुई है डायमंड हाइट्स के बगल में, वहाँ को जल्दी आवंटित करना है हमको, क्योंकि वो लगभग निर्माणाधीन हो चुकी है और अब जल्दी शिफ्ट करना है उसको, तो उसमें भी अपन जल्दी कार्रवाई करेंगे। रायगढ़ शहर में गंदगी के आलम ये रहिस कि नगरवासी मन अपन समस्या ल लेकर के पहले मेयर के पास जाएं अउ मेयर से बहस निराकरण नहीं होय ले कलेक्टर करा फरियाद लगाएं, लेकिन आज एकर ठीक उलट स्थिति हे। कलेक्टर खुद लोगन मन के दरबार मन में, द्वार द्वार मन में पहुंचत हे, लोगन के फरियाद ल सुनत हे अउ नगर के स्वच्छता के दिशा में पहल करत हे। एकर आने वाला समय में रायगढ़ ल सुघर अउ स्वच्छ बनाए में कतक सार्थक रूप देखे बर मिलही, यह आने वाला समय ही बता पाही। न्यूज़ 36 ले मोहन नायक।